रिकॉर्डिंग बाय आजाद म्यूजिक स्टूडियो हंटरगंज। जबले नहलाई बाट टुन टुन मार्केट से एगो साड़िया जबले नहलाई बाट टुन टुन मार्केट से एगो साड़िया जबले नहलाई बाट टुन टुन मार्केट से एगो साड़िया सूता बना तोहरा संगे पिया हमहू से जरिया सूता बना तोहरा संगे राजा हमहू से जरिया जबले नहलाई बाट टुन टुन मार्केट से एगो साड़िया गर्मी में ये को दीना ठंडा वो ना पिया वाला गर्मी में ये को दीना ठंडा वो ना पिया वाला बेलू मरसे लाके ये गो आटा वो ना खिया वाला गर्मी में ये को दीना ठंडा वो ना कनमा के बाली कहानी किन के नाले आईला कनमा के बाली कहानी किन के नाले आईला लगल रहे ललसा पिया जिया कुहा